अगर सरकार ओइसने करही त पहिली बुलडोजर हमर ऊपर चलाही, हमर जान ल लिही, तेकर बाद हमर घर ल वो सरकार टोरही। जाबो, जाबो कहाँ? हमर नान नान लोग लइका हे, नाती नतनीन हे, सब ल धर के हम जाबो कहाँ? हमर बेटा हे, बहू हे, कहाँ जाबो हमन छोड़ के? आप मन सोचव, जे घर में आप मन ह 30 से 40 साल से रहत हव, वो घर में अचानक आदेश आए, अचानक नोटिस आए सरकार के कि आप मन ला आपके घर खाली करे लगही, यदि आप मन घर ला खाली नहीं करहू, त घर ला बलपूर्वक तोड़ दे जाही। मोर पीछू में एक परिवार हे, सियानिन हे, घर के सियान हे, वो लइका हे, बेटा मन अभी घर में नहीं हे, बाहर गे। और एक घर हे छोटे से, एक घर में एकर मन के रहना बसना होथे। और ये घर ला अब नोटिस मिल गे हे कि ये घर ला तोड़े जाए। सब झन से बातचीत करबोन। दाई, बैठ जाव तेन, हाँ, बैठ जान सियान, तहूँ बैठ जान गा, खड़े मत रहो। कब ले रहत हस दाई ते इहाँ? हमला 30 साल हो गे रहत। 30 साल ले घर में रहत हस? हाँ। और नोटिस कब अइसे तुमन ला इहाँ सटाना हे कि का? नोटिस तो एक महीना हो गे। एक महीना से? और एक साल हो गे अइसे बोलत हे, लगभग एक साल हो गे, पूरा दौड़ धूप कुंवार कातिक ले चलते हे, बार बार जवई, उहाँ जाथन, इहाँ जाथन, घर ला बचाना हे, गाड़ी किराया बर पैसा चंदा करत हन, गाड़ी खरीदे किराया करत हन, तब जात हन। एक साल हो गे हमन दौड़त हन, कोई नेता अइसे नहीं बचे जेकर करा हमन नहीं गे होबो। सियान, घर ला कब बनाव तुम? 2004 के बने हे घर। 2004 के बने हे। हाँ। का काम बुता करथव तुमन गा? रोजी मजदूरी करथन। सब झन रोजी मजदूरी करथव? हाँ। अइसे? रोजी मजदूरी वाला। घर ला 2004 में बनाए रहे हो? हाँ। ये बताओ, कब पता चलिस तुमन ला कि अब टूटने वाला है या सरकार ह इसने कहाथे कि? ये महीना भर हो गे नोटिस आवत, त वैसे तो लगभग साल भर बिल्कुल हो गे रेंगत, एक साल हो गे नेट रेंगत हन हमन घर के नाम लेके। कैसे करहू फिर तुमन? हमन छोड़न नहीं हमर घर ला। हाँ। हमन कहाँ जाबो? छत्तीसगढ़ के निवासी अन, छत्तीसगढ़ के बेटी अन, ये गाँव हमर जनम होमे, हमर जन्मभूमि गाँव ए, हमर माता पिता इहाँ हे, हमू बैठे हन, हमर परिस्थिति खराब हे, त हमर माँ बाबू गाँव में रहिथन, हमर दाई ददा घर में रहिथन हम हा। अउ हमर तो जन्मभूमि गाँव ए बेटा, हम एला छोड़ के जाबो कहाँ? हम तो छत्तीसगढ़ के ही निवासी हरन, बाहर ले ताक नहीं बसेन, विदेशी नोहन, परदेसिया नोहन, छत्तीसगढ़ के निवासी न, हमर जगह भुइयां छोड़ के हम कहीं जान नहीं। अगर सरकार ओइसने करही त पहिली बुलडोजर हमर ऊपर चलाही, हमर जान ल लिही, तेकर बाद हमर घर ल वो सरकार टोरही। हर एक आदमी के सपना होथे कि मैं जब कमाना शुरू करहूँ त एक ठन घर बनाऊँ। अउ जब वो घर बन जाथे, ओकर बाद में कोई ऑर्डर आथे कि घर टूट जाए, त ओकर बाद व्यक्ति के ऊपर का बीतही, ओला आप मन सोचव, आप मन समझव, वही पूरा परिवार के ऊपर बीतत हे। अउ एमन ह पूरा गांव ह, मान के चल, मैं एक घर के कहानी बतात हूँ, ये कहानी पूरा गांव के हे। गांव के, गांव के। पूरा कहानी गांव के। गांव के। अउ एक घर के कहानी आप मन समझव, अउ ये पूरा गांव में कतना घर होही गा? कतना घर हे दाई लगभग? घर तो कतना झन ला नोटिस मिले? 85 झन ला बता। 85 झन ला मिले हे। 85 झन ला नोटिस। 85 झन ला मिले हे। हाँ। 85 झन ला मिले हे नोटिस। हाँ। त अभी का चलत हे मन में, अब का चलत दाई तोर, अब जब ऐसे होवत हे? हमार घर बचना चाही। हाँ। हमार घर बचना चाही, हम घर ला छोड़ के जाबे नहीं करन। हाँ। कहीं नहीं जान हमर घर ला छोड़ के। हम जाबो कहाँ? जाबो कहाँ? हमर नान नान लोग लइका हे, नाती नतनीन हे, सब ला धर के हम जाबो कहाँ? हमर बेटा हे, बहू हे, कहाँ जाबो हमन छोड़ के? हैं? एती आ जाना, एती आ जा, तीर में आ जाना, तीर में आवे त आवाज आही। हाँ, का कहत हस गा तैं बता? बरसात के दिन भैया जाबो त जाबो कहाँ? माइक ला रख ले हाथ में। बरसात के दिन आगे, जाबो त जाबो कहाँ? अउ ये मन घर ला तोड़ के विधायक कॉलोनी बोलथे, तो ऐसे थोड़ी होही महोदय। विधायक कॉलोनी बनाना है तो अउ बहुत सारा जगह है, वहाँ बनाओ, जहाँ आदमी मन बसे हेबय, ओला तोड़ के बनाही, तो ऐसे नहीं होना चाहिए, ये गलत होवत हे। कैसे करूँ? मान के चलो, यहाँ से तुमन ला अब सरकार ह कहात हे। हमन छोड़न नहीं गा। छोड़न नहीं, ये तो हमर मामा गांव हरे, हम तो पैदा ही हन, 27 साल उमर चलत हमर, अउ कम से कम 25 साल से इहें हन, 2 साल रहेन अपन गांव में, 25 साल हो गए यहाँ रहत, तो ऐसे कैसे चल देबो? शुरू से हवन, भगाना है तो अउ कतको बाहिरी हवे, परदेसिया, ओड़िया ढोड़िया, बिहारी, ओमन ला भगावय। हमन तो छत्तीसगढ़ के निवासी हन, छत्तीसगढ़िया हन, हमन ला कैसे भगाही? हमन तो अपन मामा के गांव हन, पैदा हुए हन इहें, छत्तीसगढ़िया हरन, कहाँ जाबो हमन ह? अउ हमन तो छोड़न नहीं, ओमन जैसे भी करे करे, नहीं छोड़न। अगर गाड़ी तोड़े ला आही तो पहली हमन ला रौंद दिही, ओखर बाद तोड़ही, जो भी होही। बाबा, तैं बता, तैं तो घर के सियान हरस, ये तो बतावत हो, का बताऊँ? अच्छा, नहीं, वही सवाल पूछत हूँ मैं, हाँ। घर के सियान हरस तैं हा, अउ जब अइसने बात आइसे, त अभी का चलत हे? तुमन का सोचत हो? पूरा सियान मन हमन छोड़बे नहीं करन गा। हाँ। जिस बात है, हमन नहीं छोड़न। मोरे बात नहीं, हमर पूरा मोहल्ला उही से। मोर व्यक्तिगत वाला बात नहीं। जबरदस्ती करही ओमन त? जबरदस्ती करही तो उसने करही ना, हमन ला मार ली, एकर बाद अपन तोड़ ली घर लेना, का बात है। हाँ। अब ओकर सिवाय कोई रास्ता नहीं है हमर जगह। कोई रास्ता नहीं, कहीं जाए तो नहीं सकन। अउ जाबो तो कहाँ, तेला बताते हैं। बेसहारे नहीं है कोई जगह, हमन तो बेसहारा हन, जाबो कहाँ, एक घर बस है हमर, बाकी कुछ नहीं। काबर तोड़े ल कहाथे, का कारण का है तोड़े के दाई? एमन बोलत हे विधायक कॉलोनी इहाँ बनाना है, विधायक कॉलोनी बनाना है। हाँ, त गरीब मन हा जाही, परदेसिया आहे, नेता बने हे, हमरे वोट दे ओमन ला कुर्सी मिले, ओमन भुला गे हे आज ओमन, हैं? त अवैध कब्जा बतावत तुम्हारे अवैध कब्जा बतावत हे। त हमर छत्तीसगढ़ के, हमर पुरखा के जमीन कैसे सरकार के हो सकथे? कैसे हो सकथे सरकारी जमीन? जमीन जैसे पहले निकले है, तो कैसे हो सकता है? त ऊपर ले आदेश आहे, कैसे ऊपर ले आदेश आ जाही? हमर जमीन बर कोन आदेश दे दिही ऊपर ले? कैसे आदेश आ जाही? हमर पुरखा के जमीन है, हमर बाप दादा के जमीन है, हैं? कैसे सरकारी जमीन हो सकथे जमीन हा? हम कैसे मानबो कि ये सरकारी जमीन है कहिके? हम तो इहाँ हमर जनम है कहाथन, अब हमर उमर ला देख सकथस, हमर इहाँ जन्मभूमि है, हमर माता पिता के गाँव है। अब एला छोड़ के हमला जा कही त हम कहाँ जाबो? दूसरी बात, कोई जगह हमर सहारा नहीं है। हमन हा कोई चोरी चपाटी वाला आदमी नोहन, लूट खसेट वाला नोहन, छत्तीसगढ़िया आदमी हन। न डबल ओकर मन जैसे, नेता मन जैसे हमर करा चार ठो बंगला नहीं है, जे ए बंगला टूटही तो बंगला में जाके हमन रह सकथन। हमर तो एक ठो घर है, मेहनत के रोटी खाथन, रोजी मंजूरी करत हन, दिन भर में कमा के आथन, हमर रहे के झोपड़ी नहीं रही, जिंदा ही रह के का करबो हमन? जिंदा रह के ही का करबो? जब घरे नहीं रही त का करबो? ओकर ले पहली मारे वो। सरकार हत्या कर दे। हत्या कर दे हमर मन के, लूट ले जगह। हमर तो जन्मभूमि गांव में बतात हन न, हम बसे हन इहाँ बचपन ले, हमर जनम ए गांव में। अउ परंपरा हम छत्तीसगढ़ के ही निवासी हन। ओकरे मन जैसे कुत्ता विदेशिया मन जैसे चोरहा लबरा नोहन हमन ह। हम छत्तीसगढ़ के निवासी हन, छत्तीसगढ़ में बसे हन, हमर गांव में बसे हन, हमर घर में बसे हन, हमर जगह भुइयां में बसे हन। काकरो बाप के घर नोहे कुत्ता मन के। अब एला छोड़ कही त हम कैसे टोरबो? छोड़बो त उही है, हमर जान ल लिही, घर ल लिही। पहली त हमर जाने लिही ला, जब जिंदा रहिबो तभे ते घर में रहिबो। हैं? अब कोन अपन घर ला टूटत देख सकथे? अपन बेटा ल कोनो मरत देख सकथे? हैं? नहीं देख सकते। हैं? कोन देख सकथे? कोन माता पिता होही जो अपन बेटा ल मरत देख सकी? का ये घर ला हम टूटत देख सकथन? मरना मंजूर है हमला, ऐसे हो ही नहीं सके। अउ इहाँ एक कनिक एक दो ठन के घर के बात नहीं, 85 झन परिवार के घर के बात है। अब मोर घर में मैं 10 झन हा, कोई घर में 15 झन है, कोई घर में 20 झन है। हम छत्तीसगढ़ के निवासी हन, हमर घर में हमर बाप के जगह है, हमर घर में बइसे हन, हमर भुइयां में बैठे हन, उकरे मन जैसे बाहर ले आके नहीं बसे हन। कोई हाल में हमर जगह ओला देबे नहीं करन हमन। अब आज महीना भर हो गए, कोई काम करे नहीं जात, काकरो नींद उड़ गए, कोई खाना नहीं खाते, छोटे छोटे लोग लइका है, कोई काम में नहीं जात, टेंशन चलत है, सबके मन में टेंशन चलत है कि का होही, का होही। त ये बहुत बड़ गलत काम है सरकार के। ओकर सपना होही, ये ओकर सपना कभी पूरा नहीं होवे, नहीं होवे, नहीं होवे। ओकर सपना कभी पूरा नहीं हो सके, कभी पूरा नहीं हो सके ओकर सपना ह। अब ये देख ले, अतकेच हमर घर है। अब अतका छोड़ के हमन काकर घर जाबो, काकर सहारा लेबो हमन? अब कोन रखही हमन ला? मैं जो परिवार से बात करता हूँ, सोचव, परिवार में दू झन हे कमाने वाला, रोज कमाथे, रोज खाथे, अउ अइसने घर ला 2004 में मन ह बनाए हे, अउ 2004 में बनाए, इही घर में एकर मन के रहना बसना होवत हे। सरकार के नोटिस आथे कि अब घर ला तोड़व, घर ला खाली करव, यदि तुमन खाली नहीं करहू, त हमन ह बलपूर्वक तोड़ देबो।